हई? वो देख, कोन हे या? मार मटमट ले तैयार होके कपड़ा धो ला हे मटमटही ह। हमू ओकर ले कोई कम हन? अई रामकली, तुम्हारा धोआ गया या? अई का हे या? अई कपड़ा ल कहिथों या। चल घुच, महू ल जगह दे, मार फसकरा के बैठ गई हे। त अतेक बड़ जगह म तोला पूर नी आथे फदामा। ये ले बैरी। बने बने रामकली। बने बने ताय बहने। अउ तोर का हाल चाल हे, बता ना। का हमर हाल चाल को पूछती हो रामकली? हमर घर एक ठक बहुत बड़े अलहन हो गया बहिनी। अई, अई काय अलहन हो गे? त बने फोर के बताबे त जानबो बहिनी। अरे का बताबे बहिनी, हमर यहाँ पहाटिया हा हाँ। 20 बोरी धान को भैंसा गाड़ी में टिप टिप ले भर के कुटाने ले जा रहा था बहिनी। अई? हाँ, और वो मलघट्टी नरवा है ना, हाँ, हाँ। वही जगह जाके भैंसा गाड़ी सुद्धा खपला गया बहिनी। अई, मसान चपक दिस होही या? कोन जनी कोन रोगहा चपकिस, कैसे होइस, भगवान जाने बहिनी, हमर गाड़ा बोहा गे। ये दाई। जवान जवान भैंसा शादी करे के लइक बहिनी, ओला मेचका मन खा दिया। भैंसा ल मेचका खा दिस या? हाँ बहिनी, का दुख ला गोठियाबे। हाँ। हमर यहाँ पहाटिया हा डुबक डुबक के 20 बोरी धान ला बने डुबक डुबक के बाहर निकालिस, उहू ह ठन ठन ले सुखा रहा है, एको कनी कच्चा नहीं बहिनी, एक भी कच्चा नहीं, ठन ठन ले सूखा, एक भी नहीं भीजा था बहिनी। वाह रे फेंकोला जी, मोर करा फेंकत हस रे फेंकू चंद, अब मेरे को भोरहा में डालती है, अब मैं बतात हूँ। कुछु कहिथस का बहिनी? काला बताबे बहिनी? हाँ। ते तोर दुख ला बताए हस या? हाँ बहिनी। अउ मैं मोर दुख ला बताहूँ ना, ते ठाड़े ठाड़ सुखा जाबे। अउ तोर लुगरा कच्चा हो जाही। अई, मोर लुगरा ह त पहिली कच्चा हे, अउ का कच्चा होही? का होगे ते मिया? बात अइसे या। हाँ। हमर घर के चाल ला ते जानते छस। हाँ। ये दे, ये साल ढलाई कराबो कहिके एक ट्रक गिट्टी लाने रहे। हाँ, मैं तो देखी थी, वो तो तुम्हारे घर के सामने माढ़ा था बहिनी। गली माढ़े रहिस हे। हाँ, माढ़ा था दाई। कोन रोगहा घर के गाय आइस। हाँ। अउ एक ट्रक गिट्टी खा दिस बहिनी। गिट्टी को गाय लोग खा दिया? एक ठन नहीं बाचिस। हमन माई पिला सोचेन रोगहा गाय ल धरबो, ओकर पेट भीतरी ले गिट्टी ल निकालबो कहिके। हाँ। अउ सबके सब माई पिला खोजेन, संदूक में, पेटी में, अलमारी में, ठूला में, बरेंडी में, हाँ। कोनो जगह नहीं मिलिस बहिनी। नहीं मिलिस या? तहान देखथन ओला। हाँ, हाँ। तिवरा पेड़ में टिप में चढ़े रहा गाय। तिवरा पेड़ में गाय चढ़ गया था? टिप में। त, हाँ। हट रे बैरी, तोला लाज नहीं लगे? हमरेच कर लबारी मारना रिहिस हे। कहीं गाय गरू ह तिवरा पेड़ के टिप में चढ़ही रे, गाय गरू ह गिट्टी ला खाही रे। हाँ, ते बने सतवंती नस रे, ते लबारी नहीं मारा, ते कैसे कहाथस? गाड़ा खपला गे, भैंसा ल मेचका खा दिस, गाड़ा बोहा गे, धान ह बुड़ गे, त ठन ठन ले सुक्खा। सिरतोन बात हे, सिरतोन बात हे। अउ मोला लबरी कथस रे, लबर सट्टी, गोबर चोट्टी, ते लबरी, तोर खानदान लबरी। अरे, मोर खानदान ला लबरी कहिथस रे, उतरला मेचका मुंह के, हैं? कोन से मार के ते सतवान सावित्री अस रे? अरे, तोरो चर्चा फैले हे रे, पूरा बस्ती में, गली में, खोर में ममहावत हे, बसौनी गतर के किसबिन। का मोला बसौनी कहिथस रे बंचक, हैं? मैं ये गांव के गुंडी हूँ रे, मैं गांव के गुंडी हूँ। ते गुंडी हो, चाहे मुंडी हो, मोर गुंडई देखाओ का? अरे, अरे, का देखाबे रे, हैं? का देखाबे? मैं ह तो सरी गांव के माई लोगन मन ला खखोरी म दबा के दबा अरे, दूसरा दबात होबे, हाँ। दबात होबे, तू खाली मोला दबा देबे रे। मोला का दबाबे रे, गुंडी कहिथस रे, हाँ? अरे दुखाही, मोला ढकेल के ते भागत हस रे। अरे, तो रुक रे, रुक रे, रुक रे। तोला खिंदोल चाबे रे। अच्छा। हाँ? तुमको, रुक रे, रुक रे। हाँ? रुक रे, दुखाही। हाँ, चिंगरी हाँ? गांव भर ला खखोरी चपकने वाली भागत हस रे। हैं, बछिया, अरे भैंसी, अरे ललमुही। अई, ये देखे, मोर ब्लाउज घलो कहाँ गे? ये राड़ी दुखाही के नाव लेके न घलो सरी सुध बुध हला गे। ऐसी देहाती औरत को गांव वाले कुछ भी नहीं बोलते। नोनी, ए नोनी, कहाँ चल देस वो? वैसे भी आज मेरा दिमाग बहुत खराब है। लान तो बेटी फेयर एंड लवली ला, मेरे दिमाग में चुपरो, थोड़ा सा रिलैक्स मिलेगा। ये दुखाही रामकली ना आज मेरे दिमाग का दही मही कर दिया है। ए बेटी, भीतरी में क्या कर रही है? आ ना वो। दाई, या तो तें हिंदी में बात कर या फिर छत्तीसगढ़ी में, मिक्स करके काबर गोठियाथस वो? नोनी, मेरे को दाई नहीं, मम्मी बोला कर। बम्बई जाना है, अमिताभ बच्चन के पिक्चर में काम करने। हाँ। हे भगवान, फिर शुरू होगे। खैर, लपेटो। ये गांव वाले मेरे को कुछ भी नहीं समझते, बिल्कुल गोटी माटी समझते हैं। इतने बड़े स्टार गांव में आई है, मेरा गोड़ धो धो के पीना चाहिए। हमारे साथ तो कोई भी नहीं गोठियाते। ये नोनी, हाँ दाई। भीतरी में क्या कर रही थी? कुछ नहीं दाई। जा, खाना बना दे। एक काम कर, मेरे लिए चाउमीन बना दे। मेरे को चाउमीन ना बहुत पसंद है। जा बेटी। सत्यानाश, एकरे सेती बाबू एला छोड़ के चल दिस। अच्छा दाई, मैं लेके आहूँ चाउमीन। हाँ बेटी। अरे बाप रे, बेड़ा तो ऊपर में चढ़ गया है। मेरे को अभी ब्यूटी पार्लर जाना है चुंदी को कटवाने। ये नोनी, चाउमीन जल्दी बनाना बेटी। बड़े बड़ा चुंदी बढ़ गया है दाई।